ज्ञान। हाँ बेबे। बना लिया बेबे? हाँ, लाग रही सूं, आज उसकी बहू की आसंग कोनी, मखा ल्या मैं बना ल्यूं सूं। कोई बात कोनी, आपां कर लेंगे। और के? हाँ, मैं न्यू कहूँ। हाँ, बोल। ले आटा मैं गूंद दूँ। गूंद दियो, एक बार मैं सब्जी बना दूँ, यो तो इसा चल रहा अपना बेरा है। के फायदा, पहले फिर माखी बन गई उस पर। चल, कोई पाछे गूंद दियो। हाँ, हाँ, हाँ। बोलो, और के काम था? काम तो बेबे यो ही सै, ये अपणा जीजी की तैयारी करांगे ब्याह की, हैं? हाँ, इब तो पढ़ण लाग रही सै, पढ़ लेण दे बेबे। पढ़ लेवेगी, रिश्ता देखते देखते 6 महीने भी लाग जा, साल भी लाग जा, फिर आगले भी देखेंगे। ठीक सै बेबे। 2-4 महीने वो भी डट जावे। हाँ। और 1.5 साल है, थोड़े दिन लाग्या करे हैं। मेरे तो फालतू चिंता तन्ने हो रही है, क्योंकि तेरी लाडली सै वा, है ना? हाँ। इसमें कोई शक कोनी। वा ए तो कहूँ हूँ। मेरी लाडली साची बूझे ना, तन्ने जन्म दिया है ना, तो न्यू सोच ले, वो जणी मन्ने ही दे राख्या है, इतनी प्यारी। ना, ना, मन्ने तो बेरा है इस बात का, मेरे तो फालतू तेरे पे रहवे सै वा, और तेरे पे विश्वास करे सारी चीजां का। मौज कर दी। और खूब लाडो तन्ने, वाए बात सै, लाडो लाडो करके न तन्ने रिझा राखी मेरी बेटी, और मैं तो राजी हूँ बेबे इस बात में। देख। चाची तो मिल के रहना या बालक है ना, आगे भी जाके उलाहना कोनी ल्यावेगी दुरानी जिठानी का, प्यार देवेगी वो। स्पीकर छिड़ जाओ सै तो बेबे, तू बंद नहीं होगा, मैं न्यू कहूँ सूं। इतना कर दूंगी, कति रिश्तेदारियां में रुक्का पड़वा दूंगी, इतना सामान कर दूंगी। मेरी बेटी का गाड़ी, एक सारा है तो सामान टोटल, कति ए टू जेड कर दूंगी मैं सामान। कर दिए बेबे, फिर मैं के ना। हाँ। कुछ तो ना अच्छी बात सै। और रही बात है बाजार में ले जाके ना उसके मन चाहे भेस लो, चाहे लहंगा लो, चाहे साड़ी लो, चाहे सूट लो, चाहे नाइट सूट लो। ठीक है बेबे, तेरा जी करे जुकर कर लिए, मैं तो किमे कहंदी कोनी। ना, तू ठीक सै। कहेगी? ना तो मैं तो थारे बीच में आंदी कोनी चाची बेटियां के। तो मेरी बेटी। मन्ने तो इतराज कोनी ना। मन्ने तो मेरा बेटा तै भी प्यारी सै यार। अच्छी बात सै बेबे। हाँ, और देखे चली जाएगी ना, काळजा पाटेगा मेरा। जाना तो पड़ेगा सुदेश, अभी भी आ रही सां, अभी भी किसे की बेटी थी, या तो परंपरा बना राखी सै। बस। बेटी होगी तो बेबे आगे सासरे भी जाओगी वा। बस, अपना तो टेम आया गया, बुढ़ापा आ गया, इब तो अपनी औलाद इतनी प्यारी लागे है, बहुत घणी, और खास करके बेटी। हाँ बेबे, किसने औलाद भुंडी लागे है? मन्ने भुंडी लागे है मेरी बेटी, मन्ने जाम राखी है वा, समझ गई नी इस बात ने। मन्ने भी बहुत अच्छी लागे, मेरे कालजा का टुकड़ा है वा। जाओगी जिद मैं क्यां के सहारे रहूंगी, तेरे तो बेटा बहू सै, तू तो काट लेगी टाइम, और मरना तो मेरा हो गया ना। बेबे, तू और मैं के न्यारी न्यारी सां, एक घर एक बार, अर एक औलाद अपनी। ठीक है बेबे, फर्क तो सै, मेरी बेटी थी, आज सासरे चली जाएगी, आ तेरे बेटे बहू सै, तेरे घर आ रहेंगी। ये तो मेरे बेटे बहू कोनी, वो तेरे सै। ठीक सै ना, टेंशन ना ले। ठीक सै। और मेरे तै पहले इज्जत तेरी करवाऊंगी, और पोता हो गया ना, तो पीलिया तेरा मंगवाऊंगी सबतै पहले। ठीक सै बेबे, जो ते सोच बढ़िया है तेरी, और अपना, हाँ, प्यार भी इतना है सै। हाँ, तो न्यू होगा अपना प्रेम, और औलाद भी अपनी एक करवेगी। देख ले कितनी चालबाज लुगाई है, सारी बातां में हाँ में हाँ मिलाण लाग रही है। एक बार भी न्यू फूटे मुंह तै न्यू ना कहती, अक ना भाई, म्हारी छोरी ना हम अपणा आप ब्याह ल्यांगे, इसका बाप भतेरी प्रॉपर्टी छोड़ के जा रहा है, पर ना, कुंडली तो इस पर भी मारनी है ना, या भी तो हिस्सा लेके जावेगी ना। दोनों बड़न नीत है इस लुगाई की। अर गलती तो सब तै बड़ी म्हारी माँ नै कर राखी है, जो इतने लाड प्यार दिखाण लाग रही है। ले बस सारा। आ गए? हाँ, मैं आ गया। घेर में आऊँ थी मैं तो, मखा काम करवा आती। डांगरां नै बांध आया, सारा काम निपटाया, पंखा चलाया। इब न्यू है ना, भीतर सानी गेर के आए हो, कोनी गेर के आए? अरे, 1 बजे ही फिर आ जाऊंगा मैं, फिर कर जाऊंगा। इब न्यू है, रोटी राटी खा लूंगा, घरां चाल के सारा निपटा के न्यू आऊंगा। तू उरे नै मुंह ठा रही है। मैं न्यू देखूं थी, मखा ले कई देर लगा दी, मखा ले कर आऊंगी एक आधा काम मैं भी। देर के लगा दी, इब काम में तो वार लग गई, तन्ने बेरा तो सै। एक बात का और बेरा थमने? हाँ, बता। चाची अपनी प्रॉपर्टी नै कब्जाण लाग रही है, और चाची के वा रिंगटी। तो दिमाग ठीक सै, क्यों खामखाई की फालतू की बात दिमाग में सोचा करे तू, हैं? दिमाग तो मेरा ठीक है, पर उसनै न्यू शर्म कोनी आती के? अक तेरा एक छोरी है सुथरी ढाल, तू ब्याह थ्या दे, तेरा कौन सा छोरा बैठा है जो वो हिस्सा बंटवाओगा? और इसका तो छोरा है, सब कुछ लेण नै तैयार हो रही वा। अरे के हिस्सा हुआ था, आपसदारी में न्यू चाल्या करे, लेकिन लुगाई मन्नै इसा लागे है तू मेरी भाण तै जले है। भाण तै कोना जलती मैं, पर इब चाची का भी तो इतनी प्रॉपर्टी रही, उसनै कित लेके जागी? सब कुछ इस छोरी का ही तो है। इब माँ न्यू कहवै है अक भाई मैं ब्याहूंगी इस छोरी नै, क्यां खातर है? तो ब्याह तो इसका करना ही है, चाची ब्याहो अर चाहे माँ ब्याहो, बात तो एक है। मानू हूँ मैं, अक चाची में अर माँ में कोई फर्क ना होता, पर इतना भी ना होया करे। मैं नू कोना नाटती कि भाई इसका कन्यादान मत दियो, थोड़ा बहुत सामान दे देंगे, थोड़ा बहुत खर्चा लगा देंगे कि सब कुछ थोड़ी ना। इब माँ तो नू कहण लाग रही है, मैं ब्याहूंगी, तो इसका मतलब सारा खर्चा अपना लागेगा, चाची का के लागेगा? ए बेहूदी लुगाई, खर्चे की कौन सी बात बीच में आगी? लाडो कोडो या एक तो छोरी है, अर जे इस पे भी खर्चा ना लाओगे तो फिर और कौन लावेगा? लाडो कोडो हो तो इसका मतलब के कड़ी तार के दे दे के? सारी जिंदगी भर का छापा हो जाएगा इसका तो। मेरी बात सुन, धी बेटी नै लेण देण की मान बढ़ाई हो सै, अर धन घटता ना दान करे तो सत की राई हो सै। बेटी नै तो दिए का धर्म होया करे। रहण दो, थम इतना ज्ञान मत ना बांटो। जो बात थी ना, मैंने बता दी थी, अर माँ नै भी समझा दियो, खर्चा करणा है, हिसाब का करणा है। मेरी बात सुन, माँ की तो बात इसी है, इब या चाची के अर माँ के दोनों के बीच में एक तो छोरी है, चाची नै भी इतनी प्यारी लागे है अर माँ नै भी इतनी प्यारी लागे है, दोनों आप अपने फर्ज पे हैं। अर तू इतनी मत सोचा कर, ना इसा बिहेव करया कर, खामखाई माँ नै भी न्यू लागेगा अक बहू फर्क करे है बेटी में। थारे दोनों माँ बेटा नै कितना ही समझा ल्यो, पर थारे दिमाग में कोई बात नहीं आंदी। ये इब भी राजी बोले है माँ बेटी, सब कुछ इनका काम हो जाएगा ना, जब ब्याह हो जाएगा तो ये जात भी ना पूछे कौन ताई है और कौन भाई है। तू एक बात बता, तू ज्योतिष है के? बेरा हमने दुनियादारी का, बेरा हमने कौन किसे हैं, सब मतलब के साथी होया करें। घर के माणस दुनियादारी में नहीं आते। घर के तो सब तै बढ़िया आदमी हुए हैं ना, इन तै बढ़िया तो कोई होंदा ही कोना। अपने है ना, अपने जड़ काटण में होया करें, कदे ना बेरा हो। कुछ ना जड़ काटते, या छोरी है, इस पर तेरा दाता बाजे है, और मन्ने तू कई बार समझा ली। इसी भली छोरी भी ना है। बस फालतू एक शब्द नहीं, ना थप्पड़ दूंगा इब। मेरी कौन सी सागी नणद है? अगर मेरी सागी नणद खातर करती ना, जब तम कहते अच्छे लागते। तो सागी है, और सागी बराबर है हमारा। ये तो ना मानती। मत मानण दे इन्ने। चाल के टिकट घाल दे, चल। टिकट घाल दे, दो बात कहती है ना, मेरे सर पर आ जाओ हो। बकवास कर रही। ना, घर का को छोड़े तो मुश्किल हो जाती, कोई ना कोई देख लेंदा। जब तो मैं उड़े उतर गई थी। ठीक। क्या तै? प्रिया? भाई तू? हाँ, मैं। के हो गया? पूछूं हूँ मैं। के? कित आई है? कित आऊँ थी? कॉलेज में तो आई हूँ, कित आई है? के रामायण में जा रही थी? रामायण में ना जा रही थी, फिर पायां पायां क्या धो रही है? घाम देख कितना हो रहा। वो उड़े गली के बाहर उतर गई थी जाते। गली के बाहर कौन सी बस आवे है? बस में ना आई आज मैं। तो क्या में आई है? मोटरसाइकिल पै आई हूँ। किसकी मोटरसाइकिल पै आई है? न्यू छोह में क्यां तै आ रहा भाई, आराम तै भी बूझ सके है। और तन्ने भी घाम में सवाल जवाब करने जरूरी है, घर ने भी बात कर सके है। भाण है तू मेरी, अरे मन्ने तेरी फिक्र है, इस मारे सवाल जवाब करूँ हूँ। हाँ, फिक्र और तो कॉलेज में लेण आवे मन्ने। तन्ने फोन करा था मेरे धोरे, अक लेण आ जा। अरे लेण आने की क्या जरूरत है, जब बस चालण लाग रही, सरकार ने चला रखी। तो मैं, मेरी दोस्त है ना, उसका भाई, उसने वो करण आया था लेण। हाँ। हाँ, कॉलेज में। हाँ। उसके ले आई हूँ। तेरी दोस्त का भाई लेण आया था और तम दोनों आ गई उसकी गेल्या। हाँ। फिर घर नहीं छोड़ के जा सका था, कितना टाइम लागे था? भाई, उनका भात है, ब्याह है, भात में जाना था उसने, वार हो रही थी। फिर वो बोला घर ने चलूंगा, तो घर ने भी भीतर चलना पड़ेगा, बैठना पड़ेगा, चाह इसी इसी दोस्तां का गेला छोड़ दे, कोई जरूरत नहीं है, जो घर ते ही नहीं आ सकते। भाई, आज जे तो ना आई, काल बुला लूंगी। तू पूरा 1 घंटा लेट सै, उनके भात सै, बहाने तेरे पे कितने मरवा ले। अरे एक बात बता, बस तो 1 घंटा पहले आ ली, तन्ने उन गेल्या आणा के जरूरी था? तू बस में आवे, पहले भी पहुंचे रे घरां। भाई, उन गेल्या मैं पिज्जा बर्गर खाण लाग गई थी कैफे में, बस जो मारे होगी लेट। थम तो पीसे देते कोन्या खाण पीण ताई किमे, कोई दूसरा खुआ दे तो थारा आग लाग जा। हम रुपये कोनी देते? ए, शर्मा ले के मत है, तेरे जितने रुपये पूरे घर में कोई बर्बाद कोनी करता। खाण लाग गई थी पिज्जे बर्गर कैफे में। मैं न्यू कहूँ शकल के 12 बाज जाएंगे, मन्ना खाया कर, घर पर चीज बना खा ले कुछ भी। बैठ ले। कोन्या बैठूं, चली जाऊंगी पैदल पैदल। इस पे बैठ ले, पैदल पैदल। वो करण की जरूरत ना है। एटीट्यूड भी तेरा, देखिए ना। आ, चली जाऊंगी तो। इबे 2 मिनट में नई स्कूटी आ जाएगी, अरे कहंदी है चाची तै। आ जा, बेरा हमने गाड़ी, बैठ साइड दे ही। के मैं पूछ, मैं न्यू उल्टी में ना बैठे, मैं गेर दूंगा छोरी। गेर दे ना तो। पड़ जाएंगी मैं। तो चाची तै कह दूंगी, जाके बता दी। कह देगी चाची तै तो तू। सही ढाला बैठ जा, सही ढाला बैठी हूँ। लोग देखेंगे, के कहेंगे, बीमारी। नुए बैठूंगी, तू बीमारी, गू तू। तू कोनी माने, बड्डी होगी, अरे लेकिन दिमाग तेरे में बड़ा काला है, बीबी छोरी। ना बताऊंगी। न्यू ना देखती। मैं तेरे कान मुंह करके बैठू है कोनी, जब कह दी तेरे तै। चोखा, चल। आज चाची पे तेरा थप्पड़ नहीं मरवाया तो देखी। ए, मेरा क्यों थप्पड़ मरवाओगी? मन्ने के मैं कही थोड़ी ना है। अरे तू आगे नो ले। अरे बेशरम छोड़। ए झूठी, दे दिखाई भी कोनी जा। अरे इतना, तने मेरी आंख्या कर छोरी फेंक के मारी। आ गधा। अब मैं न्यू कहूं था भीतर नै चाल, ना फेंकी, देख झूठी आ, खड़ी हो ले। देख, कति पीजीआई में ले चालूं तन्ने। अरे रुक जा, चोट लाग गई। हाँ, चोट के, गोड्डा टूट गया इसका। कुछ भी कोना हो रहा, झूठी है माँ। तेल ल्या दे, फूट गया होगा गोड्डा। हाँ, एम्स में नहीं ले चलना इसने, एम्बुलेंस नहीं बुला दूं? तू बोलना मन्ना, तेरी जान ना काट दूंगी। एक तो छोरी को मारता है। अरे तू ना मानना है। जब मन्ने के मैं, देख, दे मेरे मारन लाग रही है। तू छोरी का मारन लाग रहा है। या ना मैं कहूँ ड्रामेबाज है, इन्हें फिल्मां में होना चाहिए था। या घर में गल जामगी म्हारे में। देख ले, हैं? दर्द कर दिया था ना। ए, बता। क्या कहता, टहल जा तू। सच्ची बता दे बीबी, क्यों पिटवान लाग रही है? जब इब के ना तो तन्ने हाथ लगा दिया ना, तो पायां, पायां तो अड्डे पर आन लाग रही थी, ना तो बस में आई। इसकी दोस्त का को भाई आया, वो इन्हें तार गया उड़ै। घाम में मोटरसाइकिल पे बैठा लिया, गुण स्यान नहीं इसका 1 मिनट का भी। छोटी माँ, मोटरसाइकिल पे भी आप कान मुंह करके ना बिठाई, पीठ करके बिठा दी मैंने, पीठ करके बिठा दी इसने मैं, और मोटरसाइकिल ने भी उछालती ले आया। हाँ, बता, बता, और बता। बस। अरे। झूठ का धन ना होता बेबे। तो ही बहना, बातां ना मत ना काटे, मुंह ना तोड़ दूंगी, जब छोरी का हाथ लगा दिया तो। तोड़े देगी मेरे तो मुंह ना तू। इस तै तो ना कहा के मैं, या चाहे कितनी बड़ी गलती कर दो, समझाया कर, बालक ने सिर पर ना बैठाया करते। यो ब्याह होए बाद इतना बदला छोटी माँ, ना पहले कितने प्यार तै राख्या करता मन्ने। हाँ, यो मन्ने बदल दिया है ना, या कहना चाहवै है ना तू। अर माँ, तू तो शर्मा ले थोड़ी बहुत, ब्याह थाया है, अर इसका थप्पड़ मारने लाग रही, तू शर्म कोनी आती के? फिर? बात सुन। माँ बापां खातर तो बालक छोटे रहा करे। तू तो चुप रह। चुप रह। मैं न्यू कहूँ, म्हारी बाहण भाइयां की बात सै, तू बीच में डिगड़े मत तोड़े, जा अपना काम कर ले। तू इतनी क्यों तो बोली है? आए। तेरी वजह ते बोलण लाग रहा है, और तेरी वजह ते डांट पड़ण लाग रही है। अच्छा, म्हारी बाहण, तू बीच में किसने बुलाई सै? मेरी छोरी सै, और तू मेरी छोरी तै क्यों जवाब दे रही सै? नाचूंगी। मैं किमें कोना लागती फिर? हैं? तू बहू की ढाल रह। तू अपनी जगह। मैं तो बहू की ढाल रहूं, या राणियां की ढाल रहवै गेड़ा। फालतू तो बोलना मत ना बहू, या बता दी सै छोरे, समझा लिए। समझाऊं ना तो एक दो तीन कर दूंगी, 1 मिनट लगेगी। करे देगी तू, या अपनी जगह पर है, तू अपनी जगह पर है, थोड़ा हाई गुस्से ना कंट्रोल करया कर, ठीक सै? फिर या के बोलण लाग रही, इसका कोना दिखता? बोलण दे, या छोरी है। इब्बे इतना बोलण लाग रही है, पाछे के घाट लगी तू। ए बहू, मेरी छोरी तो किम्मे नहीं कह देगी, ले आओगी तो उलाहना मैं ओटूंगी। छोरी, चल खड़ी हो, और कोई मतलब कोनी, कोई तेरे भाई भाभी कोनी आड़े, चल और भीतर ना। तो ताई किसी बात करन लाग रही है, क्यों कोनी? अरे माड़ी मोटी धमकाई जा, अगर बालक गलती कर दे तो। तू सै तू कहण लाग रहा है या बहू सै बहू कहण लाग रही है? फिर मैं भाई भाभी कोन तो क्यों हो गया? मेरी माँ तो है। माँ तो सै, माँ मैं सूं, ठीक सै? मेरे तो यही माँ है। यही माँ सै। है ज्ञान, हैं? बहू ना छोरा ना मैं धमकान लाग रही, जब कहीं इनका मार मार के ना सुर तार दिया मन्ने। तार दिया सुर तो, इनकी इतनी हिम्मत होगी, तेरे स्यामी बोलण लाग रही, मेरी छोरी किमें किमें कम है। स्यामी बिनते की वजह तै बोलण लाग रहे हाँ, यही करवा रही है सारी चीज। के करवा दिया इसने, न्यू तो बता दो। गलती कोना दिखती ताई तन्ने? मेरी सुन ले भाई, इस छोरी तै कुछ कहने की जरूरत नहीं है, आगी समझ में? जो के मैं कहना है ना। छोरी ना राख लियो इस घर में। एक काम करो, मैं चली जाऊं, अपना जाएगी, बांध के। चल जाएगी। उल्टी मत बोल। सारे काम ये करवा रही है, निर्भागी देख। जा, अपना काम कर ले। भाई, किमें घणी नहीं बोल तेरी बहू, हैं? रोके नहीं जावे या? आए, तू ही बहू ना दे दड़वा देवेगी, 1 मिनट लागेगी, यो छोरा देगा छेह तू उसने। और मैं धमकान लाग रही। अच्छा, मेरी छोरी की इतनी चोट लग रही है, वो रोण लाग रही है कोई की, हैं? अरे फिर भी तेरी एक कोख में पड़े है। या छोरी। 1 मिनट, या ड्रामेबाज है, कित्ते चोट लगी, जरा सच्ची बता दे। लगी है? चोट लगी कित्ते? न्यू डरावेगा तो है कौन पे? 1 मिनट, लगी तेरे चोट? अरे भाई। लगी है? अरे गोडे फूट रे, मैं बताऊंगी। गोडे फूट रे। अरे ना फूटे पाए वे। अच्छा, या झूठी मैं पजामी ना ऊपर ना करवा देख लूं, गोडे ना फूटे पाए वे तेरे रे। तन्ने पजामी का हाथ लगा दिया, तेरा सूंड मचा दूंगी बलदां की ढाल। जा, जा, काम कर ले तेरा। चल। न्यू क्यां तै बगा बगा के मारे छोरी ने? बाहण भाई में इतना तो चल्या करे, ड्रामेबाज है। एक ही बात, छोटी ही बात ने बड्डी बनाओ है। बड्डी हो सै। बिना बात तो भाई यार, वो ए माँ, तू मेरी ताई थोड़ी चाय बना ले, चल बैठ। चल, तरबूज काट के ले आऊं, बैठ जाओ आराम से। भाई रे, हाँ माँ। संजय, हाँ। मैं तने न्यू कह रही थी, या बहू बता क्यूकर खार खा री सै? क्यों? मैं न्यू कह रही थी तेरी ताई तै, अक छोरी ना मैं खूब बढ़िया धूम धड़ाका तै ब्याहूंगी अर बढ़िया लेना देना करूंगी, तो इसका न्यू आग लाग रही सै, या क्यों अपना घर ना लुटावेगी? तो माँ, या तो खामखाई की बात सै। इब एक बात बता, परमात्मा जब मन्नै चार भाणां का भाई बणा देता, मेरा चार भाण हो जाती, तो मैं उनके पीळे हाथ कोनी करूँ, उनमें खर्चा कोनी लागै। इसकी तो अकल पर पत्थर पड़ रहे हैं, मेंटल है या तो। उसकी तो छोटी सोच सै बेटे। हाँ। और उसकी सोच तै ना चालणा, अपणे तरीके तै चालणा सै आपां नै। बढ़िया तरीके तै काम करेंगे सारा, इस छोरी के पीळे हाथ हो जाएंगे। या मन्नै समझाई थी, बेहूदी रांड, मानती कोन्या। इसनै एक साइड में होके नै समझाइए प्यार तै। ठीक सै माँ, तू चिंता ना करे। अरे या प्रिया भी ना मानती, या भी टिकली राखै है। ए बेटा, बचपना सै इसमें। बचपना के हो था? और तू भी बचपना ए खेल रहा है उसकी गैल, मिनट मिनट में मारेगा और दर्द होगा तो रोवैगी ए। मैं मारता कोन्या हूँ, डराऊँ हूँ उसनै। अच्छा। हाँ, मैं बता, मन्नै के प्यारी कोन्या लागती पर माँ। उसका भी कती मुंह ना पाड़ के नुकर गया। हाँ बे, चल ठीक सै, कोई बात कोई नहीं है। हाँ। अच्छा। ये तो फोन प्रिया का है। कित गई फोन नै धर के ना? हेलो, हेलो, काट दिया। हेलो, हेलो, फोन काट दिया। अरे, ये तो किसी छोरे की आवाज़ है, पर मेरी आवाज़ सुन के फोन क्यों काट दिया? के बेरा कौन है, होगा कोई कॉलेज में, मिला लेगी अपणा। फिर बोल ले न ले, बार बार में फोन करे। हेलो, हेलो, अरे बोल ले भाई, कौन है? शर्म आवे के तन्नै? हद होगी। पर इस नंबर पे बातें बहुत ज्यादा हुआ है, रात का 2-2 बजे, 2-2 घंटे बात है। फोन आवा था इस नंबर तो बार बार, मैं ठाऊं थी जब बोला ना था अगला। मेरी दोस्त का नंबर है। फिर तू मेरा फोन क्यों उठाओ थी, न्यू बता। दोस्त का नंबर के किसी छोरा का नंबर है? छोरा बोला था इस नंबर तै तो। हाँ, तो क्या हो गया? उसके भाई ने कर लिया होगा फोन बूझण नै, कॉलेज में चल रहा है के प्रिया? तो भाई क्यों पूछेगा? भाई नै के मतलब पड़ी है? अरे, वो काम लाग रही होगी कि मैं उसने कह दी होगी, भाई तू बूझ ले। हाँ, मान लिया कि उसने फोन मिला दिया होगा, तो मेरी आवाज सुन के फोन क्यों काटा है फिर? फोन काटा और फिर दूसरी बात और, इस नंबर तै रात का 2-2 बजे तक 2-2 घंटा बात की। हाँ, तो मेरी दोस्त का नंबर है, भाई लिया हम आपस में 100 बात करां, तन्ने के मतलब है? तो रात का 2-2 बजे बात करेगी क्या तू? चुप हो जा भाभी, इतना एक तो ना आंगली नीचे करके बात कर ले। ना, ना, मेरी जिंदगी में इतना इंटरफेयर नहीं चलेगा। तो इतनी तो मैं अपने घर क्यां की ना चलण दूं। तो फिर हम कौन हाँ? दूसरे हाँ। मेरे कहने का मतलब वो तो तू अपनी बड़ी हांडै है और उतना कोई मतलब कोना मारता है। मुंह ना बंद कर ले, ज्यादा किलकिमाण की जरूरत क्या मतलब बंद कर ल्यूं? तन्ने मेरा फोन ठाया ही क्यों? फिर तू अपनी याद करवाण धर के गई है फोन। चुप हो जा। अरे, चबाड़ी भींच दूंगी। बोलण की तमीज कोना, जा है पढ़ण नै, पढ़ण की जा तू। बेरा हमने कौन सी पढ़ाई पढ़ा है तू? पर तेरी माँ का आंख्यां पट्टी बंध रही है, जिस दिन खुलेगी ना उस दिन बेरा लाग जाएगा, गाम में ढिंढोरा पिट जाएगा। 20 बै मन्नै तेरे तै न्यू कह रखी है, अक मैं को चुन्नी चान्नी हो ना, को बोरी बारी मटके के लपेट दे, पानी ठंडा रहे गर्मी में। ये काम तो थम भी कर सको हो। हाँ, ये काम करवाइए तू मेरे पे। और काम थोड़े हो है मन्नै, डांगरां का भी हो है, घर का भी हो है। डांगरां का भी मैं न्यू ना कहती, एक डांगरां का काम करो थम। हाँ, तू तो के मैं कहती है कोन्या, पर छोरी भी मन्नै कॉलेज में तो ल्याणी पड़े है कई बजा के, हैं? बालक थोड़ी ना, अपना आप भी तो आ सकै है वा। जब इतने बड़े बड़े कारनामे करे है, तो उसने कॉलेज में तो आती आना पा कटे है। के कारनामे करे है? आज मैं रसोई में काम लाग रही थी और उसका फोन धरया था फ्रिज पे। किसी छोरा का फोन आया और मन्ने फोन ठाया जब फोन काट दिया। तो बालक सै, किसी के यार दोस्त का आ भी गया होगा कॉलेज में। इतनी भी बालक ना है, इतनी छूट देनी अच्छी ना है, छोरी की जात है वा। थोड़ी बहुत पूछा भी करया कर अपनी ने, कित जावा है, किस तै बात करे है, और रात का 2-2 बजे तक कौन सी बात करनी होगी फिर? पूछा वो करे जिसने भरोसा ना हो, हमने भरोसा है अपने बालक पे। ये भरोसे है ना, ये चकनाचूर होते देखे मन्ने। अरे वो ये काम या करेगी। अरे तू तो यार बहुत भूंडी जलन लाग रही है छोरी मैं जलती कोना। मैं जो चीज है ना वो दिखाने की कोशिश करने लाग रही हूँ तमने कि छोरी गलत चाल रही है। मन्ने सब किमे दिखे है, our new भी बेरा है, अक बुद्धि तेरी गलत चाल रही है, उस छोरी की नहीं, ठीक सै? मेरी क्या तो चाल रही है, मैं भाज के जाऊँ हूँ, गैर चालू हूँ, घर तै बाहर बगाऊँ हूँ मैं। इस छोरी के लक्षण ना दिखते, अक रात में 2-2 बजे तक छोरे तै बात करने लाग रही है, अक लंगवाड़े तै बात करे जावा। तन्ने सुत्ती उठ के देखी थी? मैंने उसका फोन में कॉल डिटेल देखी है। के देखी है? अरे वही बात, और के देखी है, और के कती उन्हें नंगे पकड़ू के? के बोलण लाग रही है हरामजादी, तन्ने शर्म भी है? उसके ऊपर, मेरे ऊपर हाथ ठाण लाग रहे हो। उसके ऊपर नहीं, मेरी भाण है वा। तो भाण तो भाण गलत चाल रही, वो कोना दिखता थमने? गलत कोनी चाल रही, अर तेरे वर्गी 200 लुगाई कुर्बान है मेरी भाण के ऊपर, ठीक है? तो फिर ठीक है, वो 200 लुगाई ले आइयो ना फिर, मन्ने छोड़ दो फिर। चोंच ने बंद कर ले, हमने अच्छी ढाला बेरा है के करणा अर के ना करणा, घणा ज्ञान देने की कोशिश मत करे। कोई बात कोनी, मेरी आवाज तो नीची करवा दोगे, पर जो यो गाम राम देखण लाग रहा है ना, उसने क्यूकर बंद करवाओगे? नू कहा करे, गाम शीशा होया करे, सबसे पहली खबर है ना गाम ने बेरा लाग्या करे, फिर घर क्यां तक जाया करे। गाम राम की हमने इसी तिसी ना करी, छोरी जाम रखी है, अपनी ने ब्याहवांगे, लेकिन हमने या चीज बिल्कुल भी बर्दाश्त कोनी अक तू काल की आई ओड़े मेरी भाण के चरित्र पर आंगली उठावे, ठीक है? इस खातर मैं तेरा कत्ल भी कर सकता हूँ। तेरी भाण गलत है। मेरी भाण गलत ना है, ना है, तेरी सोच गलत है। मेरी सोच कोना, तेरी भाण के लक्षण गलत हैं। और वो दिखण लाग रहे हैं पड़े, पर मेरी बातां पर थमने विश्वास कोना होता। कोई बात कोनी, मैं कहण की टाल कर दूंगी। कर दे टाल। आज के बाद मैं कुछ कहूं भी कोना, पर कल ने भाजगी ना, उस दिन देखूंगी तम कौन सी कूण में बड़ोगे। वा पाछा भाजै, पहले मैं तन्ने भजाऊंगा इस घर ते। हाँ तो काढ दो ना फिर। लिकड़ जा। चली जाऊंगी फिर। चल। पक्की बात है ना? पक्की बात सै ना। मेरा घर ना आ मत, यो बता दी है, आज ये लिकड़ जाऊंगी। तू कित कोनी लिकड़े, तू हमने मार के मरेगी। मार के तो या मरेगी, जो इसके ऊपर ये कबाड़े होण लाग रहे हैं, मेरा हाथ मत। अपना काम कर ले। देखिए कोन्या, असल में रोणा तो इस चीज का है ना, अक हम इसका ब्याह क्यूकर करें, हम खर्चा क्यूकर लावां हैं, सारा बेरा है लुगाई मन्ने तेरी चाल का, तेरे भीतर ते ही का जाणूं हूँ, नस नस का भेदी हूँ, पागल कोन्या मैं। ले हर जब दूसरी बात कोन्या, घर में रोज की रोज छोरी के ऊपर दांता बाजे रहा, के ठा री है, अपने टाइम सिर कॉलेज में जा, टाइम सिर आवे है, दो टूक तो खा है, पर ना देख के राजी कोन्या। छोटी माँ। हाँ। बेरा है, मैं कॉलेज में तै धमके आई हूँ। मन्ने भाई अर भाभी बात करते सुने थे सवेरे, फिर सवेरे तो मैं बताण ना पाई। फिर कॉलेज में मैंने दिमाग लगाया कि के बेरा पीछे तो तेरा यो काम कर देंगे, तो कित जागी छोटी माँ। फिर? बेरा वा के कह रही थी भाई तै कि या माँ है ना, प्रिया का ब्याह ओट रही है। तने कही थी क्या बात कि ब्याह मैं करूंगी? मैं तो छोरा तै बात करूँ थी। अच्छा, जब्बे तन्नू कह थी कि या माँ है ना, प्रिया का ब्याह ओट रही है, तो अपना एक काम करो, भुला छुपा के सारी जमीन जायदाद अपना नाम करवा लो, और फिर आप उरे तै दोनों चाल पड़ांगे किते, फिर दिखाया क्यूकर के करेगी। देख कितनी स्याणी सै, मैं तो तेरा नाम करवाऊंगी। छोटी माँ, नुए मैं कहूँ थी कि देखो, आप मेरे नाम करवा दो एक जमीन जायदाद, और नू है मेरा ब्याह होगा, जब मैं उल्टी भाई का नाम करवा दूंगी। देख लेंगे वा भी। हाँ, और इब इस बहू के मन में या बात चाल रही है ना, तो तेरे करवाण में फायदा सै। हाँ छोटी माँ, क्योंकि अगर मेरे नाम जमीन जायदाद करवा दोगे तो या भी फिर दब के रहेगी, कोनी बोलेगी इतनी। और देख कितनी स्याणी सै। छोटी माँ, मन्ने तो इसा लागे है अक या अपने नाम जमीन जायदाद करवा के भाई ने तलाक देवेगी और फिर अपने पीहर रहण लाग जाएगी। हाँ, या बात तो तने बहुत बढ़िया सोची है प्रिया, तू इतनी स्याणी। छोटी माँ, के करूँ, वो तो बस मैंने इनकी बात सुन ली ना, मन्ने के बेरा पटे इस बात का। बेटी, या बात तने बहुत सुथरी बताई मेरे ताई। ठीक है तो छोटी माँ, जब भी आई हूँ मैं कॉलेज में तो जल्दी, एक काम करो, इब आप चालो मेरे साथ, और वो भी जल्दी बन जाएगा डॉक्यूमेंट्स का काम अपना, और आज नाम करवा दो आप मेरा। रोटी खा ले, रोटी दूँ तने घाल के। इब घर में किसे आगे जिक्र ना करियो। इब या दोबारा भाभी जब भी उछाले ना, जब भी लड़ाई करे, जब एक बतावांगे आपां। और तू भी ध्यान राखिए, बलक ना इस तै मीठी मीठी बोल के ना, और तू बूझ लिया कर सारी बात। मैं तो यो ही काम करया करूँ। आप जल्दी रोटी घाल दो, और वो तो बेशक टाली कर दो, बाहर खावांगे आज किमे, चल लो ना। ना, मैं भी ल्या दूँ सूं बाहर की रोटी बेटा, तने सेहत जावेंगी। ठीक सै, ल्या दो। ठीक है। ये देखो नी, आर्यन ब्याह करने तै क्यूकर नाट जाएगा। जब इतनी जमीन जायदाद हो जाएगी धोरै, तो फिर के जरूरत है कमाण की? उसका यही तो टेंशन है कि मैं कमांदा धमांदा कोनी, मैं किस तरह ब्याह करूँ तेरे तै। इब तो या टेंशन भी खत्म हो जाएगी। सुदेश। ज्ञान, हाँ बेबे। कित गई थी? आए बेबे, मैं बाजार में गई थी। बाजार में गई थी, किमे हाथ में भी कोनी ले रही तू? ना तो प्रिया ने लेके गई थी, प्रिया तो जींस टॉप ये दिवा के ने ल्याई। प्रिया ने लेके गई थी? प्रिया कॉलेज में जा रही, प्रिया ने कद में लेके गई? प्रिया आज आ ली थी टाइम तै कॉलेज में तै, तो वा न्यू बोली अक काकी, मन्ने है ना जींस टॉप दिवा दे, और मेरी फ्रेंड है ना, उनका कोई फंक्शन होगा तो उड़ै जाती होगी, तो उसकी मतलब वा आ भी ली, और तम बाजार में भी जा आई, और मन्ने बेरा है कोनी। ए बावली बेबे, तेरे तो बात कोई न्यारी सै, इब आके ना तन्ने बताऊं रू मैं। के बात है? आके बताऊं रे? क्यों बता के गई, क्यों गई तू? हैं? चली गई, तेरे तो खुले खाड़े हो गए माँ बेटियां के। एक तो बिना बताए बाजार में लेके गई, और इब कित छोड़ के आई सै, न्यू नी बेरा। बेबे, तन्ने मैं कितनी बार कहूँ, तेरा तो पेट पाप हो रहा है, और इस पेट पाप की मेरे धोरै कोई दवाई नहीं सै। जो मन्ने न्यू कह दी, इस छोरी में मेरे में इतना प्रेम है, तो मैं इसके लिए कोई गलत सोचूंगी? एक बात सै, प्रेम सै, मन्नै भी दिखै सै, अर खूब प्रेम सै, लेकिन बिना बताए बाजार में लेके गई अर बिना बताए तू छोड़ भी आई उसनै। तो क्यों बताऊंगी? तेरे तै जब मन्नै न्यू कह दिया कि मेरे पेट तै भी प्यारी सै या। अच्छा, इसका मतलब मैं तो पागल रांड सूं, हैं? अड़ै भोंकूं तेरे गेल्यां। तो तू खामखा भोंकण लाग रही सै। सुदेश, मेरी छोरी नै बहका रखी है तन्नै, हैं? और यो इसका रिजल्ट अच्छा ना है, और फिर सोच लिए अपना, थोबड़ा होगा और मेरा थप्पड़ होगा। अच्छा। सोच भी लिए। चल, मार देवेगी तो बड्डी भाण सै, कोई बात कोनी। ई मार दे। गलत करेगी ना तो पिटेगी, समझ गई? पीट दिए, बता। उन्नै फोन कर, सै कड़ै वा, आवै। वा तो उसके फ्रेंड की गैल गई, तू टेंशन ना लिया करे। और आजे भीतर नै। और ही है। तेरा घाम लाग जावेगा। हाँ। माँ, माँ ए। क्या हो गया? क्यां तै सासम सास हो रहा बेटा? नाश हो गया। नाश हो गया? क्या हो गया? न्यू तो बता बेटा। क्यों, बात भी होई होगी? बेइज्जती होगी, नाक कट गई, फांसी खा के मरना पड़ेगा, ऐसा काम हो गया। संजय, के बोलण लाग रहा है? साफ साफ बता दे बेटा। ताई, मैं ठीक बोलण लाग रहा हूँ। प्रिया का फोन आया है मेरे धोरै। हाँ। और उसने न्यू कही है कि भाई, मेरी बाट ना देखियो, मैं हमेशा हमेशा खातिर इस घर तै चली गई और मैंने ब्याह कर लिया, मन्नै थारे तै कोई मतलब कोनी। हाँ? मेरी बेटी कड़ै चली गई संजय? क्यों, अरे, के सोची रहे हो? ये रोण की जरूरत कोना, रो क्यों हो? भाई, तेरी भाग लेगी थी उसनै। मैं लेके आई नहीं तो खुशी मनाओ, गली में प्रसाद बांट दो ना, अरे लड्डू बांट दो। संजय। हाँ, या लेके गई थी बेटा उसनै, न्यू बोली बाजार में लेगी सूं उसनै, टोप दिवाई सहेली कै गई। ताई, यो इल्जाम भी मेरी माँ के ऊपर मत ना लगाओ, सारी गलती तेरी है, तू मेर लिया करती, और जब मैं कहा करती ना, तो थारे तीनुआं कै आग लग गया करती, एक छोरी ऊपर रोक टोक करा है, देख लिया होगा रोक टोक का नतीजा। सुनीता, बेटी, मेरा वो मतलब ना था, छोरी नै मैं भड़का दी। न्यू बोली अक भाभी अपणे नाम जमीन करवा के ना और तलाक दे के ना भाज जावेगी, और काकी इस तै अच्छा मेरा नाम करवा दे। और बेटी, मन्नै कहणा था छोरी का नाम करवा दी, चाहे मारो चाहे मन्नै छोड़ो बेटी तम। बेबे, तन्नै अपनी जमीन नाम करवाण की के जरूरत थी? वो मेरे आली जमीन सारी उसके नाम में थी। खामखा का यो और खाड़ा कर दिया तन्नै, कर दिए बिना जमीन के दोनों घर। बेबे, इब के करांगे? इब कोई फायदा कोनी। और गलती तो थारी दोनों की है, जो इतना लाड प्यार दिखाया। होया करे कि बालक तै प्यार प्रेम करो, पर इतना भी नहीं, अंधविश्वास। अक उस पर भरोसा ही छोड़ दो सब कुछ, अब तू ही करेगी, जो कुछ करेगी, सही करेगी कि गलत करेगी। बेटी, गलती कर दी, मैंने बहुत मोटी गलती कर दी। संजय, पुलिस में रिपोर्ट लिखा दे बेटा, किते तो पावेगी। कोना कढवाणा। और उस दिन मैं थारे तै कहूँ थी, जब थमने उसके प्रति मैं भड़काई। अक ना, तू करे सब कुछ गलत है। ठीक है, या कोना करती। तू ठीक कहा करती। हम नहीं समझ पाए, अक तू ठीक कहण लाग रही है। म्हारे तो आंख्यां पै इसी पट्टी बंध रही थी, अपणी भाण तै प्यारा कुछ भी कोना लागे था। अर इस छोरी नै म्हारे लाड प्यार का यो नतीजा जीवन भर नहीं भुला सकते। के करा? ठीक है, मैं खा पी के सलाह के करना, के ना करना। करना के, मन्नै मरना पड़ेगा। तन्नै नहीं बेटा, सारा कुणबा नै मरना पड़ेगा।